कभी उंगली मत उठाना, बाजू तोड़ के रख देंगे। गलती से कोई मारेगा तो मार के गिरेंगे। गलती से कोई मारेगा तो मार के गिरेंगे। हम पाकिस्तानी मुजाहिद हैं, इस धरती के रखवाले। हम पाकिस्तानी मुजाहिद हैं, इस धरती के रखवाले। हम जब की बाजी कर तुझको काट के रख देंगे। गलती से जो ललकारेगा तो मार के रख देंगे। गलती से जो ललकारेगा तो मार के रख देंगे। गलती से जो ललकारेगा तो मार के रख देंगे। बांध के निकल कपड़े, दुश्मनों को कर दे लफड़े। खून में है वतन परस्ती, बाजुओं में पूरा दम। सर बांध के निकल कपड़े, दुश्मनों को कर दे लफड़े। खून में है वतन परस्ती, बाजुओं में पूरा दम। हम खतरों के खिलाड़ी बंदे सच्चे रब के। गलती से जो ललकारेगा तो काट के रख देंगे। गलती से जो ललकारेगा तो काट के रख देंगे। गलती से जो ललकारेगा तो काट के रख देंगे। ऐसा जिगरा अपना, आंखें उकाब दी। जो भी हमसे है टकराया, हमने उसको मार दी। शेरों जैसा जिगरा अपना, आंखें उकाब दी। जो भी हमसे है टकराया, हमने उसको मार दी। हम जान से ज्यादा प्यार करते हैं इस धरती से। गलती से जो ललकारेगा तो गाड़ के रख देंगे। गलती से जो ललकारेगा तो गाड़ के रख देंगे। ڪجهه ماڻهو ادارن ۾ پنهنجي وجود تائين خوشبو وکيريندا رهن ٿا پر انهن جي خوشبو جي مهڪ انهن ادارن ۾ مهڪندي رهي ٿي. اسان جي اسڪول ۾ به اهڙا ماڻهو رهي چڪا آهن، جنهن جي خوشبو جي مهڪ اڄ به اسان جي اسڪول کي معطر ڪيو بيٺي آهي. پنهنجي ان استاد کي دعوت ڏيڻ کان اڳ شعر عرض ڪندس. چپ چاپ لڏي ويو آن غيرن جي تڏي ويو آن، چپ چاپ لڏي ويو آن غيرن جي تڏي ويو آن، گڏ کيڏياسين جاٿي ساڄو ئي پيار جي پياري ڪيڏو ته اڏي ويو آن، ماريندي اڪيلائي غم ۾ جو ٻڏي ويو آن، زخميء کي ڏئي صدما وجهي وهم وڌي ويو آن. اوهان جي تاڙين جي گونج ۾ اسان جي اسڪول جي اڳوڻي پرنسپال سائين محمد رمضان سان کي دعوت ڏينديس ته اسٽيج تي اچن ۽ پنهنجا خيالاتن جو اظهار ڪن. السلام عليڪم.